नाज़रीन ज़िक्र कंदासीं दादू में नामियारे तारीख़दान मोहक़िक़ अदीब ऐं स्कॉलर ताज सराई जी 19वीं वरसी मल्हाइबी। तक़रीब बाबति अहवाल गौस झटियाल जी रिपोर्ट में। दादू में तालिबुल मौला बॉयज़ हाई स्कूल ऐं अलामा आए काज़ी लाइब्रेरी जो बुनियाद विझंदड़ सिंध जे ॾाहे मुहक़िक़ तइलीमी माहिर अदीब शाइर ताज मोहम्मद मेमून ताज सहराई जी 19वीं वरसी तकरीब दादू प्रेस क्लब जे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो कम्युनिटी हॉल में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो सिंध यूनिवर्सिटी दादू कैंपस ऐं दादू प्रेस क्लब जी मेज़बानी में मुनक़िद कई वई। वरसी तकरीब जी सदारत सिंध जे नामियारे अदीब ऐं लेखक प्रोफेसर एजाज कुरैशी कई। ताज सहराई जे फर्ज़ंद सिंध मदरसतुल इस्लाम यूनिवर्सिटी कराची जे वाइस चांसलर डॉक्टर मुजीब मेमून सहराई खास मेहमान की हैसियत में शिरकत कई। तकरीब में मेहरान इंजीनियरिंग यूनिवर्सिटी जामशोरो के वाइस चांसलर मोहम्मद असलम उकेली, ज़रई यूनिवर्सिटी टलोजाम के वाइस चांसलर डॉक्टर फतेह मोहन मरी, सिंध यूनिवर्सिटी दादू कैंपस के प्रो वाइस चांसलर डॉक्टर प्रोफेसर सैयद अजहर अली शाह, SSP दादू एजाज अहमद शेख, अगू MPA मुनीर अहमद चन्ना, दादू प्रेस क्लब के सदर साबिर बंड, नामियारी लेखक उमेरा शम्स नूर, सरदार यासर खान बबर, सोशल वेलफेयर खाते दादू जी डिप्टी डायरेक्टर रेहाना जूणे जो एजाज मेहमान तौर शिरकत कई। तकरीब में शरीक मेहमानन धरती TV से ॻाल्हाईंदे चयो त अॼु जेको आहे सो असां ताज सराई साहब जी वरसी मल्हाईसूं ऐं ताज सराई साहब दादू जो तमामु वॾो शख़्स हो, वॾो माण्हू हो ऐं न सिर्फ़ु वॾो माण्हू लफ़्ज़ी कोन था चऊं पर हुन वॾो कमु कयो, तहक़ीक़ कई। सिंध यूनिवर्सिटी कैंपस के प्रो वाइस चांसलर अजहर शाह साहब, प्रेस क्लब तव्हां सभिनी साफ़िन दोस्तन जो ऐं तव्हांजे प्रेसिडेंट जो उन्हनि जो थोराइतो आहियां त ताज सराई साहब ते अॼो कोई सिम्पोज़ियम थियो ऐं हिकिड़े सिंध जे शहरी जी हैसियत में ऐं उनजे फर्ज़नि जी हैसियत में तमामु घणो ख़ुशि आहियां। दादू प्रेस क्लब जे ताउन सां ऐं सिंध यूनिवर्सिटी जे पारां दादू प्रेस क्लब जे कम्युनिटी हॉल में सिंध जे उन सदोरे माण्हू जी वरसी मल्हाई पई वञे, जंहिं पूरी दुनिया के चैलेंज कयो त जेका मोहन जे दड़े जी तहज़ीब आहे 5000 साल पुराणी आहे, पर हिन माण्हू अञा बि भविखो अॻिते इहो चयो त मोहन जे दड़े खां बि वधीक जेका तारीख़ आहे उहा असांजे काछो बेल्ट में दफ़न आहे। सब वाइस चांसलर्स ऐं सभी अदबी कमेटी सब गॾु थियो आहिनि हिन मौक़े ते। मां दादू जे माण्हुनि खे जी शुक्रगुज़ार आहियां। सर्च वर्क तहक़ीक़ जे उजागर कयो वियो जेका शागिर्दनि जे लाइ ॾाढी इंस्पिरेशन ॻाल्हि आहे। दादू जी धरती हूअं बि दुनिया जी अज़ीम धरती आहे। यूनिवर्सिटी दादू कैंपस प्रेस क्लब दादू ताज सराय साहब लाइ प्रोग्राम कयो आहे, उनखे सभ खां पहिरियों मुबारकबाद, उन्हनि एॾो सुठो प्रोग्राम कयो। शोकर छोरो जे विछोड़े ते 1 मिनट जी ख़ामोशी इख्तियार कई वई। कैमरामैन दीदार शेख सां गॾु गोश्त जतियाल, धरती TV न्यूज़।